सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। चूग चुगांदे मापड़े, चूंजें चूंजा पान, होस सांभदे सार गै मार डुआरी जान। दोस्तो, नैतिक गुणें कन्नै भरोचे दे इ'नें बोलें कन्नै कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा सुआगत ऐ। ते सभनें थमां पैह्लें मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता ते केह्ड़े ग्रां दा इतिहास अस थुआढ़े कन्नै खंगालन जा करने आं। आओ दिक्खने आं केह्ड़ा ग्रां ऐ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, अज्ज दे ग्रां दी जेह्ड़ी संस्कृति अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं, बिश्नाह तसील दे अंतर्गत औने आह्ला बड़ा प्रमुख ग्रां ऐ, ओह् ग्रां ऐ भटियाड़ी। अज्ज अस ग्रां भटियाड़ी च पुज्जी चुके आं। इत्थै इक बड़ा सोह्ना माता दा मंदर ऐ और कन्नै गै बाबा कालीवीर दा, राजा मंडलीक दा इत्थै स्थान ऐ। उत्थै मत्था टेकी उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाई, फिर इस ग्रां दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास सांझा करने दा प्रयास करने आं। पैह्लें माता दे मंदर मत्था टेकने आं, फिर राजा मंडलीक दा बी आशीर्वाद थुआढ़े तगर पजाई, फिर इस ग्रां दी संस्कृति, सभ्यता, भाशा सांझा करने दा प्रयास करने आं। दोस्तो, कुल देवता राजा मंडलीक दे दरबार दे विच मत्था टेकेआ और माता रानी दा आशीर्वाद बी थुआढ़े कन्नै सांझा कीता। ते हून ग्रां दे मध्यंतर दे विच जेह्ड़ा एह् मंदर बने दा, अज्ज तू कम से कम 10 साल पैह्ले आए हे ते कच्चा मंदर हा। अज्ज इत्थै ग्रां दे लोकें अपना संपूर्ण योगदान देइयै, अपने कोला पैसे लाइयै बड़ा सोह्ना मंदर जेह्ड़ा विशाल बनेआ ऐ। ते मंदर दे प्रांगण दे बिच कुछ नारां बेहियै सत्संग करा करदियां, ओह् सत्संग बी थुआढ़े कन्नै सांझा करने आं ते फ्ही ग्रां दी होर संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास खंगालने दा प्रयास बी करने आं। दोस्तो, एह् जेह्ड़ा कुल देवते दा स्थान ऐ और कन्नै माता दा मंदर, इत्थै मत्था टेकी ते इं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। हून इत्थै कुछ माह्नू बैठे दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। पर कि'यां इस मंदर दी स्थापना होई, किन्ना प्रयास रेहा लोकें दा, एह्दा आस्था दा प्रतीक ऐ, इसगी इन्ना सोह्ना सुंदर बनाने च किन्ना प्रयास रेहा। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ मुकेश शर्मा ऐ। मुकेश जी, एह् जेह्ड़ा कुल देवते दा स्थान ऐ, अज्ज तू कोई 10-12 साल पैह्ले आए हे ते कच्चा हा। जी। अज्ज बड़ा सोह्ना एह् पवित्र स्थान बने दा, मंदर ऐ और माता दी मूर्ति बी I दी ऐ। जी, जी। केह् आखना चांह्दे ओ? एह् दिक्खो जी, पैह्ले ते इत्थै एह् जेह्ड़ा एह् देवस्थान ऐ, एह् साढ़े जेह्ड़े ग्रांऽ दे नौजवान न ते इक साढ़ी इत्थै इक रामलीला क्लब दी इक कमेटी ऐ ते इ'नें सारें प्रयास करियै ते इसी मंदर गी बनाने गी बड़ा पूरे ग्रांऽ ने योगदान दित्ता। और खास करियै नौजवानें बड़ा इनिशिएटिव लेआ ताकि इस अपने कुलदेव गी, इस स्थान गी डेवलप कीता जा। और बड़ा, मतलब, नौजवानें काफ़ी इत्थै मेह्नत कीती ऐ। और दिन रात मुड़े जेह्ड़े न इत्थै कम्म करदे न, लग्गी रौंह्दे न। हाली बी माता जेह्ड़ियां इत्थै विराजमान होइयां न, एह् कुलदेव दी गै कोई आशीर्वाद ऐ। माता इत्थै विराजमान होइयां न ते मतलब, जेह्ड़े साढ़े ग्रांऽ दे मुड़े हे ते इ'नें, हाली बी कम्म लग्गे दा, 4-5 साल होई गे इस मंदर दा कम्म चलदे ते बड़ा भव्य मंदर बनेआ, बड़ा अच्छा मंदर बनेआ ऐ ते बस प्रयास चला दा ऐ अग्गें बी। इक चीज अस दिक्खने आं कि नौजवान आखदे भविक्ख जेह्ड़ा देश दा उ'ऐ संभारदा ऐ और ग्रांऽ दा बी उं'दे हत्थ गै होंदा। जी। पर अज्ज अस दिक्खा करने आं भई साढ़े क्या ग्रांऽ जां शैह्र नौजवान जेह्ड़ा नशे दी गिरफ्त च जा करदा ऐ। जी, जी। पर थुआढ़ा इस ग्रांऽ दे बिच ऐसी जेह्ड़ी भावना जागी ऐ, जी, अपने सनातन दे प्रति उं'दा प्रेम ऐ, रुचि ऐ, जी, जी। ओह्दे कारण लगदा निं ऐ कि कोई बच्चें च ओह् जेह्ड़ा दूआ ऐब बगैरा ओह् छुटकने दा बी इक प्रयास होग? जी, जी, बहुत, जेह्ड़ा इक साढ़े कुलदेव दी बड़ा आशीर्वाद ऐ साढ़े ग्रांऽ दे उप्पर, और साढ़े ग्रांऽ दे जेह्ड़े नौजवान न उं'दे उप्पर बड़ा आशीर्वाद ऐ, ताकि बड़े जेह्ड़े साढ़े युवक न, ते अजकल ते अस सुना दे आं कि बड़ा काफ़ी ज़्यादा नशा जेह्ड़ा ऐ ओह् अपने पैर पसारा दा ऐ, ते लेकिन साढ़े ग्रांऽ दे उप्पर बड़ी किरपा ऐ साढ़े कुलदेव जी दी, और जेह्ड़े बी लोक साढ़े कन्नै जुड़े दे न ओह् नशा, मतलब, दूर दूर तक्कर साढ़े कन्नै कोई वास्ता निं ऐ एह्दा। और जेह्ड़े नौजवान न सारे जुड़ा दे न, दिन प्रतिदिन साढ़े कन्नै नमें नमें मुड़े जेह्ड़े हैन ओह् सारे जुड़ा दे न। ते और कोशिश अस इ'यै करने आं कि ओह् जेह्ड़े नौजवान न ओह् नशे आह्ली साइड नेईं जान और भगवान आह्ली साइड ध्यान देन। और असें एह् बस इ'यै इनिशिएटिव ऐ कि अस जेह्ड़ा ऐ ग्रांऽ गी इक तरक्की दी होर लेई अग्रसर करचै और साढ़े जेह्ड़े युवक न इस नशा खोरी कोला दूर रौह्न और भगवान दा नांऽ लैन, ते ताकि अस जेह्ड़ा ग्रांऽ दा आधार होऐ, अपने जेह्ड़े लोक न उं'दा बी इक अच्छा व्यवहार बनै, प्रेम भाव र'वै। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न कि सचमुच ग्रांऽ दे बिच जेह्ड़ा आस्था दा प्रतीक होंदा, साढ़ा बी प्रयास होंदा पैह्लें उत्थै मत्था टेकियै उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाचै ते फ्ही ग्रांऽ दी संस्कृति, सभ्यता, भाशा ते इतिहास खंगालने दा प्रयास करने आं। छुप जा, छुप जा, जाइए मेरड़िए, तेरे सौरे दया आए। छुप जा, छुप जा, जाइए मेरड़िए, तेरे सौरे दया आए। कियां छपां माए मेरड़िए, बावल रखदे दे आए। कियां छपां माए मेरड़िए, बावल सदे दे आए। कल्ला देसा मेरड़िए, दो बनजारे आए। कल्ला देसा धिये मेरड़िए, दो बनजारे आए। छुप जा, छुप जा, धिये मेरड़िए, तेरे सौरे दया आए। छुप जा, छुप जा, जाइए मेरड़िए, तेरे सौरे दया आए। कियां छपां भाई मेरड़िए, आए राजे सदाए। कियां छपां ताई मेरड़िए, ताए सदाए। खल्ला देसा दिये मेरड़िये, दो बनजारे आए। खल्ला देसा दिये मेरड़िये, दो बनजारे आए। खल्ला देसा माए मेरड़िये, दो बनजारे आए। दोस्तो, इस गीता दे बिच जेह्ड़ी अस दिक्खा करने आं भई इक सुहाग रूपा छवि उब्भरी आवा करदी ही कि मां धियु गी आखा दी भई छप्पी आ, खल्ला देसा दो बनजारे आए, पर धी गी आखा दी कि'यां छप्पां माए मेरिये, बाबल दे सद्दे आए। ते इक नूंह् बैठी दी ऐ, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मनोज कुमारी। मनोज जी, पता लग्गेआ भई प्योकिये दे शैह्रा च न। हां जी। ते ख'लके लाके दे बंजारे पुज्जी गै गे होङन थुआढ़े लाके। हां जी। कदूं पुज्जे? एह् होआ ऐ 6 फरवरी 2006 च। 2006 च। हां जी। ते मतलब समां शैल गै लंघा दा। हां जी। ख'ल्ला लोकां दे, ख'ल्ला मतलब देसा दे जेह्ड़े लोक होंदे न, बड़े मिट्ठे। हां जी। सोआदले चौलें आह्ले। हां जी। उ'आं सोआदले गै लग्गा दे जां कुतै बिच डंग बी लग्गी जंदा? नेईं, नेईं, सोआदले गै न। केईं बारी आखदे नैहरू सप्प बिच्चों बी जेह्ड़े हैन, डंगदे जरूर न, पर बिस्स घट्ट होंदी ऐ। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। ते कंढी आह्ले कोई होऐ? नेईं, मेरे ते इत्थै बड़े अच्छे न सारे। अच्छे तां न कि आपूं बंदा अच्छा होऐ ते। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छनी, पर जि'यां आखै भई अच्छे न, आखदे भई बड्डें दा मान इज्जत कीता जा। हां जी। ते तां गै बड्डे आशीर्वाद भरोचा हत्थ रखदे न। हां जी। और जिंदे पर मां प्यो दा आशीर्वाद भरोचा हत्थ रवै, ओह् दुनिया च कदें निं डोलदे। हां जी। तुस किन्ना समझदे ओ भई मां प्यो जरूरी ओके निं जि'नें जन्म दित्ते दा, सस्स सौह्रा बी, उं'दा बी आशीर्वाद चाहिदा होंदा कि नेईं चाहिदा होंदा? हां जी, उं'दा बी आशीर्वाद, दोनें दा आशीर्वाद चाहिदा। पैह्लें जिंदर उद्धर हे उं'दा आशीर्वाद, हून इद्धर आए ते इ'यो मां प्यो। असली मां प्यो केह्ड़े होंदे न? दोनों असली न। जि'नें जन्म दित्ता, पालेआ, उ'नें, ओह् बी असली न। जिं'दे कोल अस हून आखदे र'वा दे आं। जेह्ड़े पालदे न, ओह् जिसलै कन्यादान करदे, उ'नें ते दान कमाइयै पुन्न कमाई लेआ। हां जी। असली ते ओह् होए जिं'दे कोल र'वा दे आं अस। हां जी। कदें गोड्डे हत्थ लाया? हां जी। रोह् कन्नै जां? नेईं, नेईं। रोह् आह्ला है निं ऐ कुछ इद्धर। नेईं, केईं बारी होंदा कि सस्स आखदी भई नूंह् मेरी सेवा करै, गोड्डे दबा, ते नूंह् आखदी पेई जा फा। नेईं, उ'नें बी निं कदें आखेआ, अस अपनी मर्जी कन्नै करने आं जो बी करने आं। मेरे ख्याल च लाने दी जरूरत पेई निं होनी ऐ कदें। नेईं, नेईं, हां, कदें बड़ा जरूरी होऐ, लग्गै ऐ उ'नेंगी जरूरत, तां करने आं। अज्जकल ते एह् गल्ल होई गेई भई जरूरत होऐ तां दबाना। पराना बेल्ला अस चेता करदे हे, पराने बेल्ले च सस्सरियां जिसलै पूरे दिन कम्म धंधा कड्ढियै, जे शामीं नूंह् गोड्डे नेईं ही चिकदी ते ओह्दे आह्ला दुंबा। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। साढ़े घर ते ऐसा कुछ निं ऐ। पैह्ले रिश्ते चुनियै औंदे हे, पंत परोह्त लेइयै औंदा हा, जि'यां ख'ल्ला देशा दो बंजारे आए, हां जी। ते उत्थूं दा गल्लबात चली पेई। अज्जकल जमाने ने करवट बदली दी ऐ। हां। अज्जकल ते फेस टू फेस, फेसबुक जां मोबाइल दे उप्पर रिश्ते तैऽ होआ करदे। हां। ओह् चंगा हा पराना बेल्ला जित्थै पंत परोह्त टिबड़े मलांदे हे ते रिश्ता गूढ़ा निभदा हा। हां जी। जां अज्ज जित्थै दिल मिला दे न, हां जी। दिल मिलना चंगे न जां गुण मिलना चंगे न? एह् ते सर टाइम कन्नै दोनों अच्छे न। पैह्ले टाइम दे कन्नै ओह् बी बड़े अच्छे हे, है ना? हून बच्चें अगर अस जोर जबरदस्ती करचै ते बच्चे थोह्ड़े मनदे न। ओह् बी टाइम कन्नै, समें कन्नै सब कुछ ठीक ऐ। ओह् बी, ओह् ज़्यादा अच्छा हा समें दे स्हाब कन्नै। उस दे बिच कदें तलाक आह्ले पेपर घट्ट गै लभदे। हां जी, एह् ते है। दिलै कन्नै केह् होई जंदा? हून, हां, अज्जकल तलाक ज़्यादा न। जित्थै आखदे लोक भई जे दिल मिली जान ते उत्थै तलाक निं होना चाहिदे। हां, लेकिन ऐसा कुछ निं ऐ, अज्जकल ज़्यादा ऐ। पैह्लें फिर बड्डें दा बी होंदा हा ना बिच थोह्ड़ा जेहा, बच्चें गी डर बी होंदा हा थोह्ड़ा जेहा कि घर दी फैमिली दे अपने पेरेंट्स ने करवाए दा ऐ ते उं'दा बी थोह्ड़ा होंदा हा। नेईं, अज्जकल दे बच्चें गी ओह् डर निं ना ऐ। पर इक गल्ल ऐ, पैह्लें जेह्ड़ा मां प्यो ने रिश्ता तुप्पे दा होंदा हा, जे कुतै नूंह् गलती बी करी ओड़दी ही ते पुत्तरा दा लाह्मा नेईं हा औंदा, पुत्तरा दा मारे तुसें दिक्खी दी ऐ। ते अज्जकल जिसलै आपूं पसंद, अपनी पसंद होऐ ते जे फिर काबू निं होऐ ते फिर सारा ठीकरा कोह्दे सिर? हां, ओह् अपने उप्पर ही ऐ फिर। फिर उं'दी अपनी मर्जी कन्नै होए दा ते फिर उं'दी अपनी उप्पर ही ऐ। ओह्दे च फिर अंडरस्टैंडिंग होनी बड़ी जरूरी ऐ ना। इक चीज होर खास करियै, जि'यां ओह् टिबड़ें दी गल्ल चला दी ऐ। हां जी। टिबड़े ते लोक आखदे भई जागता दे ते कुड़ी दे 32 गुण मलांदे न। हां जी। ते जे सस्स दे ते नूंह् दे 32 होन ते फिर केह् बनै? सर, फिर ते अच्छा, पर मिलांदा ते कोई निं ना सस्स ते नूंह् दे। में आखेआ जागता दे ते कुड़ी दे भामें 21, 22 गै रौह्न, पर सस्स नूंह् दे 32 होने चाहिदे। हां जी। हून ते टिबड़े अग्गें मिला दा कोई निं ऐ। हून दिलै दी गल्ल ऐ ना। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे, जमाने दी तब्दीली ऐ। अज्ज जि'यां अस दिक्खा करने आं, आखदे हे, "झट्ट मंगनी ते पटक ब्याह्।" ओह् पैह्ला जमाना हा, पंत परोह्त खास करियै रिश्ते लेइयै औंदे हे, ढ्योड़ा मलाइयै, गुण दिक्खियै ते ब्याह् होंदे हे। अज्जकल मोबाइल दा, कंपनी दा दिक्खना पौंदा भी केह्ड़ी कंपनी दा मोबाइल ऐ, कोह्दे वीडियो ठीक आवा दा, कोह्दे कन्नै वीडियो कॉल अच्छी होआ दी, ओह्दी क्लैरिटी चैक्क करियै ते फिर दिल मिलदे और ब्याह् होई जंदे। ब्याह् होंदे ते फिर वकीलें कोल दौड़ां बी तौले लगदियां। एह् संस्कृति सांझा होआ करदी ग्रां भटियाड़ी दी। दोस्तो, इक होर सोह्ना जेहा गीत सुनने आं, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। सांबा सांबा आखदे मुगले, ओ सांबा शैह्र दिक्खन चली आं। ओ सांबा शैह्र दिक्खन चली आं। सांबे दा की दिक्खना मुगले, ओ सुच्चे मैह्ल पीड़ियां गलियां। ओ उच्चे मैह्ल पीड़ियां गलियां, लक्ख तेरे घग्गरी मुगले, ओ पनकार पैंदी होई गलियां। ओ पनकार पैंदी ऐ गलियां, मत्थै तेरे बिंदलू मुगले, ओ जियां प्हाड़ बिजली लिशकै। ओ जियां प्हाड़ बिजली लिशकै, पैरें तेरे झांजरां मुगले, ओ छनकार पैंदी ऐ गलियां। तू ते मट्ट शराब दा, मैं मिश्री दी डलियां, सांबा ओए सांबा। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, खास करियै जिक्र ते सांबे दा होआ दा हा, पर अज्ज ग्रां जम्मू जिले दा ऐ। सांबा जिला अज्जकल बक्ख होई गेदा ऐ, पर अजें बी सांबे दा जिक्र करियै ते सांबे दी मंडियां जेह्ड़ियां न, उत्थै मट्ट शराब ते भाई पैह्ले पैह्ले जरूर होंदे हे, अज्जकल शायद फर्क पेई गेदा। पर मिश्री दी डलियां साढ़े सारे डोगरें दा हमेशा रौंह्दियां न, भामें होऐ कंढी आह्ला इलाका, भामें होऐ नरदोई इलाका। इक बजुर्ग माता बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? देवो कुमारी। देवो कुमारी जां देवी गै घरा च? देवो कुमारी। मां, देवियां तां होंदियां जे पुत्तर ते नूंहां मन्नियै रक्खन ते। मेरी पुत्तर ते नूंह् एह् लेई पिंडा च कुसै दे निं हैन। पुत्तर बी बड़ा चंगा ते नूंह् बी बड़ी चंगी। मां, इक चूकां दस्सो, कुतै पैसे गंढी ते निं बन्नियै भेजे दे, भई सच्च निं बोलेओ। कुतै निं। खाल्ली मखाल्ली। नेईं, केईं बारी नूंह् आखदी ऐ, "भई, अज्ज चैनल आह्ले कोल जने आं ते कंढी बन्नी ओड़दी किश रिश्वत दी कोई डली।" साढ़ी नूंह् नी, 12-14 साल होई गे ब्होए दे। मेरा पुत्तर CRP च नौकर ऐ। ते ओह्दी कापी ऐ मेरे नांऽ पर। उत्थै बड़े लोकें आखेआ उसी, अफसरें बी आखेआ, "भई, कापी जनानी दा नांऽ करा।" ते ओह् आखदा, "मेरी पैह्लें मां ऐ।" अफसर अग्गें बी ओह् बोल्ली पेआ। उ'नें आखेआ, "पैह्लें मेरी मां हा जां जनानी?" मां, इक गल्ल दस्सां? हां जी। कापी थुआढ़े नांऽ पर, ATM लाड़ी कोल। ATM ठीक ऐ, ATM हून मिगी दित्ता, मिगी हैनी औंदा कढाने। पैसे ओह् कड्ढी आनियै मिगी दिंदी ते मी उ'नें देने। सच्च पकड़ लेआ ना? सच्च। नेईं, ओह् ते सच्च ऐ, ATM मिगी चलाने हैनी औंदा। मां, पता केह् गल्ल ऐ? हां जी। अज्जकल आह्लियां लाड़ियां बड़ियां चलाक न। नेईं चलाक ओह् ऐ, ओह् हैनी चलाक, सारे लोकें गी पता, सारे लोकें गी पता। मां, जमाने च गै इ'यां होंदा। नेईं, ओह् निं ऐ ओह्कड़ी। इत्थै सारें गी पता, एह् इस मुड़े, एह् मेरा गुआंढी ऐ, एह् पुच्छी लैओ। नेईं, में जमाने दी गल्ल करां, थुआढ़ी नूंहें थोह्ड़े गल्ल करां, थुआढ़े नूंह् पुत्तर ते अच्छे, पर जमाने च अज्जकल ऐसा होंदा, जेह्ड़े पुत्तर नौकरियां बाह्र करदे, हां। कब्जा नूंहां घर करदियां। हां, ना, साढ़ी नूंहां कोई कब्जा नेईं नेईं, जमाने दी गल्ल करना। अच्छा, हां। जोर ऐ तां निं करदियां कब्जा। जोर है निं। खट्टा बगैर औनी ऐ 24 घैंटे, खट्टा बगैर खानी ते खट्टा बगैर रौह्ना, ते रातीं गोडे बी दबांदी आ, मालश बी करदी आ, पैरें तेल बी लांदी आ। ऐसी कोई गल्ल निं ऐ। मां, मिगी लग्गा दा भई जीभ दंदे थल्ले ऐ, तां एह् किश होआ दा। जीभ थल्लै गै। पर कचीचियां बट्टी बट्टी घसाई ओड़े दा, खूब बोले दा कक्ख निं। जेह्ड़ा कोई मर्जी आखो। जिस दिन बाहर निकली गेई दंदे दे कोला, ते फ्ही केह् होग मां? फिर केह् पता केह् होना। फिर टैम दस्सग। नूंह् तां गै चंगी जे सस्सरियां जेह्ड़ियां तां तड़ी जीभ दंदा थल्लै रक्खन ते। हां। ते जे उच्छलै ते फिर ते जमाने दे बिच। उच्छलियै असें करना बी केह् ऐ? ठीक नी? असें उच्छलियै केह् करना? मां, अगर पराने जमाने दी गल्ल कीती जा, हां जी। पराने जमाने च 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै, हां, चक्कियां बी जुगड़नियां, हां, चरखे बी लोड़ने। हां। फिर लाबें लाने बी खेतरें जाना। लाई दियां। छां बेल्लै न्हारियां खेतर पजानियां। हां। थक्के हुट्टे दे घर औना ते फिर सस्सू सौह्रे दी उ'ऐ जि'यां गोड्डें दी मालशां बी करनियां। हां। अज्ज दियां नूंहां 7 बजे तक। फिर बी सस्सां खट्टा परा उट्ठियै परें चली जंदियां, "भी तूं बी बेटैमी आवा नी ऐ दवा।" दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, मजाका दे बिच अस 50 बारी करने आं, पर जमाने दी तब्दीली ऐ। जमाने दे बिच ओह् पराने बजुर्गें कोला असें सिक्ख मत लैनी चाहिदी। अज्ज बी केईं उठदियां न कुक्कड़ा दी बांगा, जिंदे बच्चे स्कूलें जाना होंदा सवेल्ला कुतै दूर, उ'नेंगी शर्म बशर्मी उट्ठने पौंदा बच्चें दी खातर, पर बड्डें दी सेवा बास्तै नेईं जां घरा दे कम्म धंधे बास्तै नेईं। अज्ज केइयें दे बच्चे भाई स्कूल दूर दूर जा दे न ते 5-6 बजे उट्ठियै त्यारी करनी पौंदी ऐ। चलो, उस्सै ब्हान्ने गै सेही, आदत ते बनी। ते हून गल्लबात दा सरिस्ता चला करदा। दोस्तो, एह् दो गीत असें शैल सुने, जेह्ड़े परानी लोक, मतलब, गीतें दे उप्पर आधारत हे। ते हून इक सोह्ना जेहा कोई धमचड़े आह्ला गीत सुनने आं, नच्चने गाने आह्ला, ते फ्ही बाकी आह्लें कन्नै बी गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्ल थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। धारें धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। दोस्तो, अज्ज भामें कंढियै बरसाला पवै, पर धारें धूड़ां पौंदियां गै रौंह्दियां न। कंढियै अज्जकल बरसाला घट्ट पौंदा, पर बसोए आह्ला ध्याड़ा होऐ ते पसीना जरूर पौंदा ऐ। बसोए आह्ला म्हीना चला करदा, नारें ते पैसे नच्चियै ते अपना पसीना कड्ढी लेआ। इक नार बैठी दी ऐ और एह् पता लग्गेआ भई साढ़े रेडियो ते दूरदर्शन दी अप्रूव्ड जेह्ड़ी कलाकार न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? नवज्योति सलाथिया। नवजोत जी, अगर अस अपनी संस्कृति भाशा दी गल्ल करचै, साढ़े जेह्ड़े गीत हे, साढ़ा जेह्ड़ा संगीत हा, ओह्दे च इन्नी मिठास ही। पराने रेडियो पर बिंद कोई गीत बजदा हा ते लोक फटाफट कन्न लाई लैंदे हे रेडियो कन्नै। हां जी। अज्जकल सोशल मीडिया दा जमाना, पराने गीत लुप्त होआ करदे। हां जी। तुसें ते बड़ा चिर पैह्ले ओह् गांदे रेह्। हां जी। कोई सोह्ना जेहा गीत इक साढ़े दर्शकें लेई अपने बेल्ले दा। स्वासें च समाई गेई ऐं तूं, अक्खियें च देस बसदा। स्वासें च समाई गेई ऐं तूं, अक्खियें च देस बसदा। हो रावी ते चनाब बसदे, हो रावी ते चनाब बसदे, चंबा ते भलेस बसदा। स्वासें च समाई गेई ऐं तूं, अक्खियें च देस बसदा। सुन्ने घड़ी धरती ते नीलमें दा गास ओ, सुन्ने घड़ी धरती ते नीलमें दा गास ओ। उद्यमी ऐ लोक मल्ला, देवतें दा वास ओ। उद्यमी ऐ लोक मल्ला, देवतें दा वास ओ। चलदी ऐ पूरे आह्ली ब्हा, मनै दा कलेश कटदा हो। रावी ते चनाब बसदे, रावी ते चनाब बसदे, चंबा ते भलेस बसदा। स्वासें च समाई गेई ऐं तूं, अक्खियें च देस बसदा, अक्खियें च देस बसदा, अक्खियें च देस बसदा। सानू ते चंगे लगदे गै निं ऐ नमें गीत, ते ना डोगरे पंजाबी, ते ना गै जेह्ड़े अजकल वैस्टर्न चले दे न। ते एह् सानू पसंद ऐ, सानू पराने गै फिरी घिरियै साढ़े मुंहै पर पराने गै चढ़दे न। ते अस उ'नेंगी गै ज्यादा गाना चाह्न्ने आं जां पसंद करने आं, और शैल बी लगदे न सानू। अगर पराने गीतें च गल्ल कीती जा ते साढ़े खास करियै जिसलै ब्याह् कारज रंभदे हे, हां जी। ते जिसलै कुतै लाड़ा इक बारी फेरा पांदा हा ते उसी गी बड़ी शामत औंदी ही सिट्ठियें राहें। हां जी, हां जी, बिल्कुल, ते कोई बिल्कुल। थोह्ड़े जेह् बोल साढ़े दर्शकें लेई सनागेओ? हां। साढ़े ते बेह्ड़े बिच बजदी ऐ ढोलकी, साढ़े ते बेह्ड़े बिच बजदी ऐ ढोलकी। असां ते सुनेआ लाड़ा पंञें दे दोस्ती, असां ते सुनेआ लाड़ा पंञें दे दोस्ती। एह् गल्ल बनदी नेईं, ओ लाड़ेआ, लज्ज तुहानू नेईं। साढ़े ते बेह्ड़े बिच पित्तल परातां, साढ़े ते बेह्ड़े बिच पित्तल परातां। साढ़ी ते गौरां दियां उच्चियां न जातां, साढ़ी ते गौरां दियां उच्चियां न जातां। तेरी ते जात पात नेईं, ओ लाड़ेआ, तेरी ते जात पात नेईं, तेरी ते जात पात नेईं वे लाड़ेआ, लज्ज तुहानू नेईं, लाड़ेआ, लज्ज तुहानू नेईं। साढ़े ते बेह्ड़े बिच बजदी ऐ ढोलकी, साढ़े ते बेह्ड़े बिच चन्ना ऐ चाननी। असां ते सुनेआ लाड़ा संतां दा मानी, असां ते सुनेआ लाड़ा संतां दा मानी। एह् गल्ल बनदी नेईं। सचमुच उल्लै जिसलै मजाक चलदे हे ते जीजें च बी ओह्का जैह्र नहीं होंदा। हां जी, बिल्कुल। ओह् ते बड़ा इंजॉय करदे हे। अज्ज दा ते ऐसा कोई ओह् ऐ कि कुसै गी कुछ जरा हारा बोली ओड़ो ते ओह् बस शुरू होई जंदा कि मजाक कैह्ली करी ओड़ेआ, एह् केह्ड़ा तरीका ऐ? पर पराने जीजे खंदे हे घ्यूर। हां जी। ओह् घ्यूरै दे सोआदा कन्नै गै तरी जंदे हे। तरी जंदे हे, पर अज्जकल दे जीजे खंदे न पीजे। हां जी। ओह् ते जां फिर ओह् नूडल ते बर्गर, पीजे, हां जी, ते फिर उं'दे च कुत्थुआं सैह्न शक्ति आनी? सैह्न शक्ति आनी, बिल्कुल। बिल्कुल दोस्तो, परानी संस्कृति जिसलै अस सांझा करने आं ते चेता औंदे न ओह् दिन जिसलै लाड़ा लामें फेरे दे बिच बी बैठे दा होंदा ते जेह्ड़ियां कुड़ियां बैठी दियां भाई सूए कन्नै त्रुंबी मारदियां। लहू निकली जाना पर सी निं निकलनी। जीजे दा सुआगत होना, खट्ट बनोनी, खट्टा पर भाई जीजा खट्टा पर बौंह्दे गै थल्लै। ते जां जीजा जिसलै कुतै सौह्रै जंदा हा ते पूरी पूरी राक्खी रखदा, भाई, कुतै सौना बी होऐ ते ऐसे कमरे च सौना जित्थै कुतै सालियां निं पुज्जन। जे पुज्जी गेइयां ते सुत्ते दे बी खट्टा थल्लै। ओह् जमाना हा पराना। पर अज्ज जेह्ड़ा अस दिक्खा करने आं, लोकें दे बिच जैह्र ऐ, ओह् प्यार निं रेह्दा जेह्ड़ा पराने बेल्ले च। एह् संस्कृति सांझा होआ करदी दोस्तो। हून ग्रांऽ दी होर टोह् लैने आं, होर टोह् लेइयै होर किश लभदा ओह् बी तुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। पाओ थोह्ड़े भामें। फिर तुसें आखना जठानी कन्नै लड़दी, फिर तुसें आखना जठानी कन्नै लड़दी, जठानी कोला बक्ख कराई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। जठानी कोला बक्ख कराई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। चक्की पर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। चक्की पर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। फिर तुसें आखना दरानी कन्नै लड़दी, फिर तुसें आखना दरानी कन्नै लड़दी, दरानी दी बक्ख कराई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। दरानी दी बक्ख कराई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। फिर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। फिर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। फिर तुसें आखना, फिर तुसें आखना ननानू कन्नै लड़दी, फिर तुसें आखना ननानू कन्नै लड़दी, ननानू गी सौह्रै टुरी जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। ननानू गी सौह्रै टुरी जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। चक्की पर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते टुरी जायो। फिर तुसें आखना तेरे कन्नै लड़दी, फिर तुसें आखना तेरे कन्नै लड़दी, फिर बी कन्नै लेई जायो, फिर कलकत्ते चली जायो। मिगी बी कन्नै लेई जायो, फिर कलकत्ते चली जायो। चक्की पर दाने रखाई जायो, फिर कलकत्ते चली जायो। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना। दोस्तो, ग्राएं दे बिच किन्ना मजा ऐ। चक्की पर आटा पीहो, चु'ल्ल बालो ते चु'ल्ल दे उप्पर पकदे न पकवान भांति भांति दे। साढ़ी किस्मत चंगी ऐ भाई, अस ग्राएं च जन्ने आं, सानूं थ्होंदे घ्यूर, कुतै बब्बरू, कुतै मद्धरा ते कुतै चरोलियां बी पकदियां न। पिछले कार्यक्रम च दोस्तो दो दो चीजां लब्भियां हियां ते अज्ज आह्ले कार्यक्रम च अस दिक्खा करने आं घ्यूर, जेह्ड़ा साढ़े डोगरें दे पकवानें दा राजा। और आओ भगत बड़ी होंदी घ्यूरै दे नांऽ कन्नै। थाली च घ्यूर दिक्खियै जीभें थुआढ़े बी मिगी लग्गा दा भई गिल्लियां होआ करदियां। अगर सचमुच तुसें बी खाना ते लाओ फ्ही कुसै ग्रां फेरा, ते नेईं तां अपने चु'ल्ले बालो। ते घ्यूर कोई मती मेह्नत निं करनी पौंदी, खाल्ली मैदा घोलियै थोह्ड़ा हारा तवे पर त्राड़ने गै पौंदा, ते फिर साढ़े कन्नै बेहियै तुस बी इक्कै मजे लैओ। दोस्तो, अज्ज जिस ग्रां दी संस्कृति अस थुआढ़े कन्नै सांझा करा दे आं, उस ग्रां दा नांऽ भटियाड़ी। पर ग्रां दा नांऽ भटियाड़ी, पर कला, संस्कृति ते अपनी सभ्यता जेह्ड़ी ऐ, ओह् इ'नें सांभी दी ऐ भारी। नाराएं ते बड़े सुने, जेह्ड़े गीत धमचड़े गाए, ते हून जेह्ड़े साढ़े इत्थूं दे माह्नू न, ओह् बी ते शैल हारमोनियम लेइयै बैठे दे न। साढ़े बिच इक बड़े अच्छे प्रसिद्ध, अस दिक्खा करने आं भई कलाकार न, जेह्ड़े रेडियो पर, दूरदर्शन पर गांदे रेह् न। एह् कोई होर निं, साढ़े रमेश चंद्र होर। अज्ज एह् म्यूजिक टीचर दे तौर पर कार्यरत न साढ़े आर्मी स्कूल नगरोटा दे बिच, पर इस ग्रां दे बिच अपने ग्रां दे जेह्ड़े गभरू न, उ'नेंगी बी शिक्षा देआ करदे न। रमेश जी, पैह्लें ते थुआढ़ा मता-मता स्वागत ऐ साढ़े इस कार्यक्रम दे बिच। कदें आओ साढ़े ग्रां ते अस इ'यां बथ्हेरे जंदे रौह्न, नारें कोला बथ्हेरे गीत सुने, पर माह्नू बड़े घट्ट लभदे जेह्ड़े गीत गांदे न। अज्ज केह् आखना चांह्दे ओ भाई, एह् जेह्ड़ी लुप्त होआ दी साढ़ी कला ऐ, उसगी जीवत करने बास्तै किन्ने प्रयासरत ओ? दिक्खो प्रवीण जी, सब तो पैह्लें में थुआढ़ा बड़ा धन्नवाद करना कि तुसें अपना इन्ना कीमती समां जेह्ड़ा कड्ढेआ और साढ़े इस ग्रां च आए, ओह्दे आस्तै में थुआढ़ी पूरी टीम दा मता-मता धन्नवाद करना। फिर रेही गल्ल कि इस विरासत दी जां डोगरा कल्चर दी जां डोगरी मातृभाशा दी, जिसी अस मां बोली भाशा आखने आं, एह्दा प्रचार और प्रसार जेह्ड़ा ऐ, ओह् करने बिच अज्ज दी युवा पीढ़ी दा ते हत्थ है गै है, लेकिन जेह्ड़े साढ़ी उम्र दे लोक न जां साढ़े कोला बी जेह्ड़े बजुर्ग लोक न, उ'नेंगी चाहिदा ऐ कि ओह् बच्चें गी थोह्ड़े ओह् परानियां गल्लां सनान, पराने गीतें दे राहें दस्सन उ'नेंगी कि साढ़ी भाशा सच्चें किन्नी मिट्ठी ऐ, किन्नी शैल ऐ और किन्नी सोह्नी लगदी ऐ बोलने च, सुनने च, है ना? आखदे ना, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" ते मिगी लग्गा दा सारे मिली-जुलियै असें अपनी भाशा दा जेह्ड़ा प्रचार और प्रसार जेह्ड़ा ओह् जरूर करना चाहिदा। बिल्कुल, अज्ज साढ़े बच्चे जेह्ड़े न, ओह् प्योंद करा दे साढ़ी भाशा गी। अज्ज जेह्ड़े नमें अस दिक्खा करने आं, शैह्रूकरण औने दे बिच, जिसलै शैह्र पुजदे न ते दो-चार शब्द ओह् पंजाबी दे जोड़दे न बिच, जां फिर अंग्रेजी जां हिंदी, पर खुआंदे अपने आप गी डोगरा न। केह् आखना चांह्दे भई, खास करियै इन्नी मिट्ठी भाशा, उ'नें शब्दें गी कैह्ली भुल्लना, कैह्ली प्योंद करनी अपनी भाशा? ठीक ऐ, पंजाबियें दी अपनी पहचान ऐ, साढ़े हिंदी पूरे राष्ट्र दी भाशा, ओह्दी अपनी पहचान ऐ, पर प्रादेशिक भाशा जेह्ड़ी साढ़ी ऐ, ओह्दा अपना थां ऐ। बिल्कुल, तुसें बिल्कुल स्हेई गल्ल आखी ऐ। और में फिर इ'यै गल्ल आखङ कि अगर बच्चे ऐसा करा दे ना, ओह्दे पिच्छें कुतै ना कुतै अस लोक गै जिम्मेवार आं, क्योंकि अस लोक बच्चें गी बचपन कोला अपनी भाशा कोला दूर रक्खने दी कोशश करने आं। कोशश निं करदे, मतलब होई गै जा दे, बच्चे ते बच्चे न, लेकिन ओह् साढ़ा गै फर्ज बनदा ऐ, अस उ'नेंगी प्रापरली गाइड करचै, उ'नेंगी समझाचै, "पुत्तर, अपनी भाशा कन्नै जुड़ना, डोगरी भाशा गी बोलो, सारें गी कन्नै गल्ल डोगरी च करने दी कोशश करो। हां, हिंदी बोलो, अंग्रेजी बोलो, सारियां भाशां चंगियां न, कोई माड़ी निं ऐ, लेकिन अपनी मां बोली जेह्ड़ी ऐ, इसी निं छोड़ना।" इसी जिसलै मौका मिलै, बाह्र बी जाओ, शैह्रें बी जाओ, उत्थै बी डोगरी च गल्लबात करो, ताकि उ'नेंगी पता लग्गै कि एह् बच्चे जेह्ड़े न, सच्चें कोई डोगरी संस्कृति गी अग्गें लेना चांह्दे न जां डोगरी भाशा कन्नै जुड़े दे न। इं'दे घर च बी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् बोली जंदी होनी ऐ। ते हून रमेश जी, मौका अज्ज बड़ा सोह्ना। अज्ज ग्रां भटियाड़ी दे बिच ते समां बज्झे दा, मिगी लग्गा करदा कि साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् बी इंतजार करा दे न कोई सोह्ना जेहा गीत इक साढ़े दर्शकें लेई। बिल्कुल, में तुसें जि'यां आखेआ ते अज्ज दा मौका जेह्ड़ा ऐ, इसी असें खाल्ली निं जान देना चाहिदा। और में थोह्ड़ा बहुत प्रभु दी किरपा कन्नै गाई लैन्ना। ते इक गीत में तुसें गी सारें गी अज्ज में जेह्ड़ा सनान लगा, ओह् अज्जकल तुसें पता खेतरें च कनकां जेह्ड़ियां पक्की आई दियां न। बसोए दा म्हीना। हां, बसोए दा म्हीना, कनकें दा म्हीना। ते साढ़े इक बड़े अच्छे राइटर न डाक्टर अनिल जी, उ'नें लिखे दा इस गीत गी, ते में ओह्दियां दो चार लाइनां थुआढ़े सामनै पेश करन लगा। एह् गीत, आओ, मेरे कन्नै साथी बी हैन चंचल जी और मुकेश जी और बाकी मेरे साथी। ढोलकी साढ़ा बच्चा ऐ रन्नी, एह् बड़ा शैल ढोलकी बजा दा, सिक्खा दा बच्चा। और अस सारे मिलियै तुसें गी एह् निक्का जेहा, बड़ा प्यारा जेहा डोगरी गीत सनाने दी कोशश करने आं। आओ सुनचै। ओ रंग रंगियां न, ओ रंग रंगियां न अस बेशुमार तीलां कनकै दियां। रंग रंगियां न, ओ रंग रंगियां न अस बेशुमार तीलां कनकै दियां। रंगी सुक्कनें गी, ओ रंगी सुक्कनें गी रक्खियां पसार तीलां कनकै दियां। रंगी सुक्कनें गी, ओ रंगी सुक्कनें गी रक्खियां पसार तीलां कनकै दियां। रंग रंगियां न, ओ रंग रंगियां न अस बेशुमार तीलां कनकै दियां। इ'नें कनकें दी तीलें असें पक्खी जो बनानी, सोह्नी पक्खी जो बनानी, सच्चे पक्खी जो बनानी। इ'नें कनकें दी तीलें असें पक्खी जो बनानी, असें पक्खी जो बनानी, सोह्नी पक्खी जो बनानी। डंडी बंजै दी ते चांदियै दी घुंगरी ऐ लानी, असें घुंगरी ऐ लानी, सच्चे घुंगरी ऐ लानी। ओ डंडी बंजै दी ते चांदिया दी घुंघरी ऐ लानी, असें घुंघरी ऐ लानी, सच्चे घुंघरी ऐ लानी। ओ ठंडी ब्हाऊ कन्नै, ओ ठंडी ब्हाऊ कन्नै पौनी फनकार, तीलां कनकै दियां रंग रंगियां न, ओ रंग रंगियां न असें बेशुमार, तीलां कनकै दियां रंगी सुक्कनें गी, ओ रंगी सुक्कनें गी रक्खियां पसार, तीलां कनकै दियां। इ'नें कनकें दी तीलें असें बिन्ना जो बनाना, सोना बिन्ना जो बनाना, सच्चे बिन्ना जो बनाना। इ'नें कनकें दी तीलें असें बिन्ना जो बनाना, सोना बिन्ना जो बनाना, सच्चे बिन्ना जो बनाना। रंग सूहा पीला नीला कन्नै काशनी सजाना, सैल्ला काशनी सजाना, सैल्ला काशनी सजाना। रंग सूहा पीला नीला सैल्ला काशनी सजाना, सैल्ला काशनी सजाना, सैल्ला काशनी सजाना। ओ किन्ने चर्चे न, ओ किन्ने चर्चे न पौने घर बार, तीलां कनकै दियां। किन्ने चर्चे न, ओ किन्ने चर्चे न पौने घर बार, तीलां कनकै दियां। रंग रंगियां न, ओ रंग रंगियां न असें बेशुमार, तीलां कनकै दियां। रंगी सुक्कनें गी, ओ रंगी सुक्कनें गी रक्खियां पसार, तीलां कनकै दियां, ओ तीलां कनकै दियां, ओ तीलां कनकै दियां, ओ तीलां कनकै दियां। जिन्ना होई सकेआ अस थुआढ़े कोला सुनगे कोई लोक गीत इक सुनाओ। ठीक ऐ, जि'यां कि तुसें गल्ल कीती लोक गीतें दी, ते लोक गीत जेह्ड़े न, ओह् साढ़ी विरासत न, साढ़ी प्रापर्टी, साढ़ी जायदाद न। असें इ'नेंगी लुप्त निं होन देना चाहिदा। कोशिश करनी चाहिदी ऐ कि इ'नेंगी जागृत रखचै, जीवंत रखचै और इं'दा प्रचार और प्रसार करदे रौह्चै। ते इक बड़ा शैल डोगरी लोक गीत ऐ, तूं लौंग गुआई आई जाड़ा, तेरा टब्बर तुपदा सारा, कुड़िये जैंतिये। ते इसी में पैह्लें बी गाई चुके दा बड़ी बारी, ते एह् गाना सारें कन्नै मिलियै थुआढ़े सामनै पेश ऐ। आओ सुनचै। ओ तूं लौंग गुआई आई जाड़ा, ओ तेरा टब्बर तुपदा सारा। ओ तेरा टब्बर, तेरा टब्बर, तेरा टब्बर तुपदा सारा। ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये। ओ तूं लौंग गुआई आई जाड़ा, ओ तेरा टब्बर तुपदा सारा। ओ तेरा टब्बर, तेरा टब्बर, ओ तेरा टब्बर तुपदा सारा। ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये। ओ तूं लौंग गुआई आई जाड़ा। ओ तेरे चौके लिशकै थाली, ओ तेरे चौके लिशकै थाली, ओ कर चौके दी रखवाली, ओ कर चौके दी रखवाली। ओ कर चौके दी, कर चौके दी, कर चौके दी रखवाली। ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये। ओ तूं लौंग गुआई आई जाड़ा, लौंग गुआई आई जाड़ा, ओ तेरा टब्बर तुपदा सारा। ओ तेरा टब्बर, तेरा टब्बर तुपदा सारा। ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये, ओ कुड़िये जैनतिये। ओ तूं लौंग गुआई आई जाड़ा। तूं लौंग गुआई आई जाड़ा, कुड़िये जैनतिये, जिसी तुपदा टब्बर सारा, कुड़िये जैनतिये। बड़ा सोह्ना एह् लोक गीत। दोस्तो, समां ऐसा ऐ कि समें हत्थें मजबूर, नेईं तां मेरा ते मन करा दा हा भई कुछ होर बी सुनचै। इक निक्का जेहा स्थाई अंतरा कोई होर होई जा ते मेरे ख्याल च। अज्ज साढ़े दर्शक जेह्ड़े न, उं'दा मन जेह्ड़ा गदगद होई गेआ। इक होर बड़ा गै शैल गीत ऐ, में ते किश होर गान लगा, चंचल दी मर्जी ऐ, चटनी तिमरू दी। बिल्कुल। चटनी तिमरू दी, तिमरू इक जड़ी ऐ जेह्ड़ी प्हाड़ें च होंदी ऐ, ओह्दी चटनी बड़ी शैल बनदी ऐ। तुसें खाद्धी दी होनी ऐ, नेईं खाद्धी ते खाएओ जरूर। ते ओह् इक गीत ऐ, ओह् बी डाक्टर अनिल जी होरें लिखे दा ऐ। ते आओ, ओह् गीत तुसें सनाचै। अस कुट्टी तेज तरार चटनी तिमरू दी, अस कुट्टी तेज तरार चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, ओए नारदाना कन्नै धनिया पाया, ओए मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। अस कुट्टी तेज तरार चटनी तिमरू दी। ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी। सस्सू ते ननानू जिसलै चटनी चक्खी, सस्सू ते ननानू जिसलै चटनी चक्खी, भाई इक करलाई दूई उठी करी नस्सी। ओए इक करलाई दूई उठी करी नस्सी। सच्चे सूई कुट्ट फिरी नुहार चटनी तिमरू दी। सच्चे सूई कुट्ट फिरी नुहार चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, नारदाना कन्नै धनिया, ओए मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए कैंता गी जेल्लै असें चटनी खलाई, कैंता गी जेल्लै असें चटनी खलाई, भाई पैह्लें ओह्दे बिच असें मिश्री मलाई। ओए पैह्लें ओह्दे बिच असें मिश्री मलाई। ओ साढ़े कैंता गी लग्गेआ सोआद चटनी तिमरू दी। साढ़े कैंता गी लग्गेआ सोआद चटनी तिमरू दी। ओए नारदाना कन्नै धनिया पाया, नारदाना कन्नै धनिया पाया, मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओए मरचां पाइयां चार चटनी तिमरू दी। ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, ओ चटनी तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी, भाई तिमरू दी। अज्ज जमाना बदला करदा, अज्ज लोक जेह्ड़े खूह् तलाऽ भरियै ते जमीनां मल्ला करदे न। पर अज्ज बी अस दिक्खा करने आं, ग्रांऽ भटियाड़ी दे बिच इक तलाऽ ऐ ते इस तलाऽ दे कंढे बड़े इ'नें दिक्खेआ हरियाली आह्ले बूह्टे बी लाए दे न। इत्थूं दे पंच बी हैन ते मंदर दे पुजारी बी हैन, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ चंचल शर्मा जी। में चंचल जी, पंच दे होऐ ओ। हां जी, हां जी। पर अस दिक्खा करने आं भई साढ़े जल स्रोत जेह्ड़े न अज्जकल लुप्त होआ दे। पराने बजुर्ग जेह्ड़े ओह् कोशश करदे, आखदे भई दान होर कक्ख निं होऐ, पर इक जल जेह्ड़ा प्यऊ जां कोई आखदे भई ऐसी चीज खोह्ल्ली ओड़ो, तलाऽ बनाई ओड़ो जां खूह् बनाई ओड़ो, ओह् सब तों, उस तों बड्डा कोई पुन्न निं होंदा। प्रवीण जी, एह् जेह्ड़ा तलाऽ ऐ, एह् बड़ी जिद्दोजहद कन्नै, एह्दी बड़ी इनक्रोचमेंट ना जेह्ड़ी, असें बड़ी जिद्दोजहद करियै रोकी दी ऐ। ते कोशिश कीती, प्रयास कीता असें, साढ़े जेह्ड़े सारे साढ़े बड्डे भ्राऽ न रमेश भाई जी, अस इं'दी प्रेरणा कन्नै गै इक मंडली बनाई। सारें कोला पैह्लें असें इक मंडली सत्संग बनाई, ओह्दे बाद रामलीला कीती 25-30 साल। सारा जेह्ड़ा यूथ कन्नै लेइयै चले आं अस। कोशिश, इक प्रयास कीता कि यूथ ऐ जेह्ड़ा इक धार्मिक ख्याल कन्नै रौह्ग, ते इस दा नशें कोला बची जाग, बुरी आदतें कोला बची जाग। असें प्रयास कीते दा, चला दे न, ते चलो भगवान दी किरपा बी ऐ। ते एह्दे कन्नै कन्नै में इक पैंच बी आं ते सोशली कम्म बी करने आं, की पैंच ते है इक सोशली पोस्ट ऐ। तो इक प्रयास कीता कि अस इक डेवलपमेंट दा जेह्ड़ा इक, मतलब इक मुहिम चलाई ही। ते तलाऽ दे बिच तुस तक्का दे ओ कि चौनें बक्खियें एह् जेह्ड़ा फारेस्ट डिपार्टमेंट गी असें बकायदा उं'दे अग्गें रिक्वैस्ट कीती ते ओह् आए, उं'दे कोला भांति भांति दे जेह्ड़े बूह्टे न जेह्ड़े असें लोआए। ओह्दे कन्नै कन्नै गै डेवलपमेंट दा जेह्ड़ा टाइल बगैरा, एह् सारा जेह्ड़ा हून सफाई बास्तै जेह्ड़ा 20 लक्ख रपेआ रक्खेआ, 15 लक्ख रपेआ थोह्ड़े दिनें बाद जेह्ड़ा ओह् शुरू होई जाना। कि भई एह् ग्राएं दी इक जरूरत, इक साढ़ी पहचान, ग्राएं दी पहचान ऐ तलाऽ ते खूहें कन्नै होंदी ही पैह्लें। जेह्ड़ा समें औंदा हा, उसलै कि भई वाटर दे जेह्ड़े पानियै दे बड़े गै जेह्ड़े लोकें गी पीने गी लभदे नेईं हे, ते लोक खूह् बी कढांदे ते तलाऽ बी कढांदे हे। अज्ज जेह्ड़ा समें चेंज होई गेआ कि भई इं'दे बक्खी लोकें दी रुचि घटी गेई, कि भई लोकें इक टैक्नोलाजी आई गेई, ओह्दे कन्नै कि लोकें हैंड पंप लाई ले ते पानी मिली गेआ। कंढी इलाके दे बिच ते नेईं बनेआ, पर साढ़े ग्राएं दे बिच जेह्ड़ा वाटर लेवल ऐ, हून जेह्ड़ा समें आवा दा कि वाटर लेवल डाउन जा दा। डाउन की जा दा? क्योंकि तलाऽ गै निं रेह्। हां। अगर तलाएं दे बिच पानी रुकदा हा ते ओह्दे कन्नै वाटर लेवल जेह्ड़ा बिल्कुल, उप्पर बिल्कुल। औंदा हा। इ'यै गौरमैंट दी बी पालिसी ऐ कि इसगी जेह्ड़ा तलाऽ न, एह् निकलन, ताकि लोक इस बिच पानी, जेह्ड़ा वाटर लेवल ऐ, वाटर जेह्ड़ा बारिश दा पानी कट्ठा होई जा ते वाटर लेवल जेह्ड़ा ठीक र'वै, कांस्टेंट र'वै। गौरमैंट दी प्रयास ऐ, पर गौरमैंट ने ते इक प्रयास करना ना, पर उसगी जेह्ड़ा जमीनी तौर पर जेह्ड़ा जामा पहचाना लोकें, ओह् साढ़े लोकें दी जिम्मेवारी बनदी ऐ कि सारे लोक मिलियै, कि भई इक लोकें दे प्रयास कन्नै निं बनदा। तलाऽ दी साफ सफाई ते सारे लोकें दी, लोक गै तक्कन तां गै तलाऽ दी जेह्ड़ी सफाई होनी ऐ। में इस दे बारे च आखगा, जेह्ड़ी ज्यादा कंट्रीब्यूशन ऐ साढ़े रमेश भाई हुंदी ऐ। बिल्कुल। अज्ज थोह्ड़े दिन पैह्लें इक इ'नें इक डोगरी भेंट कड्ढी ऐ, ओह् तुस तक्को कि "चल भगता द्वारे मेरी मां दे", बड़ी अच्छी, बड़ी गै इं'दी मधुर आवाज ऐ। ओह्दे कन्नै कन्नै तक्को, मेरी पैह्लें गल्ल सुनो, गल्ल होंदा कि गुण कुसै कोल होवै ना, अगर कुसै कोल ज्ञान ऐ ते ज्ञान बंडेआ निं ते ओह्दा फायदा बी केह् ऐ? इं'दा बड़ा आशीर्वाद रेहा साढ़े, खास कर जेह्ड़ा साढ़ा ग्रुप ऐ, साढ़े कन्नै बिल्कुल कंधे कन्नै कंधा मलाई चलदे। जे आखन समें नेईं होंदा, समें होने ते नेईं होने दे बावजूद बी सानूं समें दिंदे न। तो अस सारे दर्शकें गी में आखगा कि जेह्ड़ी इं'दे साढ़े भ्राऽ हुंदी जेह्ड़ी कैसेट कड्ढी दी ऐ कि "चल भगता द्वारे मेरी माए दा", यूट्यूब तक्केओ ते उ'नेंगी ज्यादा कोला ज्यादा लाइक करेओ ते उ'नेंगी शेयर करेओ। तो माता रानी इ'नेंगी अग्गें बधा, प्रयास करा दे आं। बिल्कुल, बिल्कुल दोस्तो, अस बी चाह्न्ने आं कि इं'दा जिसलै इक कलाकार कुछ कोशश करदा, ओह्दा साथ सैह्योग जेह्ड़ा थुआढ़ा चाहिदा। दर्शक अगर उं'दा वीडियो दिक्खी लैन ते ओह् अग्गें होर प्रयास करङन। और बड़ी सुरीली आवाज़ ऐ। और खास करियै दोस्तो, एह् जेह्ड़े तलाऽ दे कंढे पर अस गल्ल करा करने आं, चमुखै हरियाली, और चमुखै अस दिक्खा करने भई बड़े सारे इ'नें बूह्टे लाए न, कुछ हर्बल प्लांट बी हैन, औषधि तत्व जेह्ड़े रुक्ख बूह्टे न, ओह् बी ला करदे न। दोस्तो, मन ते नेईं करदा जिसलै ग्रां च आओ, रुखसत लैचै, पर समें इत्थै मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।